14 वर्ष के वनवास हो गइल बा। वनवास से भगवान राम जब लौटल बने तब मैं अयोध्या के लोग खुशहाल बा, खुशी के बात बा। आई गीत के माध्यम से रोज सभी सुनी। राम वैले बन से आनंद भैली माई जी। राम वैले बन से भगवान रामचंद्र के अयोध्या में आवन सुन के देखी कितना खुशी के बात बा। रामचंद्र के आवन सुनी के सोने के कलश सारा खाइल। सोने के कलश सारा खाइल। गैया के
भैया देखी भगवान श्री रामचंद्र जी जब अयोध्या में चले बने, एक आगे देखी का होता। पहले मिलन भइले भाई भरत से, मिलली कौशल्या माई। देखी भगवान श्री रामचंद्र जी आ गइल बनी, चारों ओर ताकतानी, लेकिन मैया के कहीं लौकत नहीं थी। सबसे बेसी भगवान श्री रामचंद्र जी मैया के कहिए के माने, लेकिन देखी के कहीं केनहू ना लौकली तो भगवान श्री रामचंद्र जी का कहनी। सुनोए के कोई माई, कर जोरी के बोले श्री राम जी, सुनोए के कोई माई। भगवान राम कहने की माई कौन गलती हो गई बा, का कहत रे। कौन क्रोध मैया हमरा से भइल बा, कौन क्रोध मैया हमरा से भइल बा। भवन में लुकाइल जी, राम वैले
जी का कहनी कि माई हो तहार बच्चन ना टले तारा कोख से जन्म ले, लेकिन माई एक शर्त बा, तहार दूध ना पियाए ई तन के बदला तब तारा कोख से जन्म ले। कैसे? द्वापर में तो आर देवकी बने हम बने बकन्हाई। द्वापर में तो देवकी बनी हम बने बकन्हाई। ए माई हम बने बकन्हाई। कहले कि माई द्वापर में तू देवकी बनी हम कन्हाई बने। ले कैसे?